संगवारी मन ला राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो स्वागत है फिर से एक नया व्लॉग में। आशा करत हूँ मस्त हो, स्वस्थ हो। तो चलो यूट्यूब फैमिली, व्लॉग स्टार्ट करथन एकदम सुबह सुबह से। आज 6 बजे व्लॉग स्टार्ट करथन, काबर कि अब उठ गए हवय 4 बजे के। 4 बजे उठे हवय, 5 बजे काम चालू करिस हवय। नींद खुल गए अगर तो 5 बजे के हर फिर काम वाम कर डले, झाड़ू वाड़ू। सब्जी भी रेडी होने वाला है। सब्जी भी रेडी होने वाला है सुबह सुबह से एकदम। और ये सुबह उठ गए हवय, फोटो एते थे कहीं कुछ करत हवय, बजत भी तेकर चक्कर में मोर नींद खुल गए। मैं 7 बजे उठता हूँ, अलार्म बजता नोनी भी उठ गए हैं। और गुड़िया भी इतना जल्दी उठ गया आज, एकर चक्कर में। गुड़िया भी उठ गए, सब उठ गए, माँ भी उठ गए, हमें माँ भी उठी जाते। मोर के बाद में। ये तरफ बनत हवय, आलू चना बनात है। हम ये तरफ बनात हूँ ओट्स मोर बर खाए बर, अभी खा के निकलूँ जिम। ये सब्जी भी बनने वाला है। और क्या काम बचे? पोछा बचे का? पोछा बचे हुई, पोछा बस बचे है। ओकर बाद का कर देता है? मैं जल्दी काम खत्म कर लेता। अरे, लइका है तो फिर जानथस तो। अच्छा, हाँ, लइका। ओला भी सेकना है, मालिश वालिश करना है। आधा टाइम पास ओमा हो जाता है। हो जाता है। ठीक, ठीक। जानथस तो। चलो ठीक संगवारी हो, बने रहो व्लॉग में। तरफ से बस वो माँ गुड़िया ल खिलावत हवे। ए, ए, गुड़िया। अरे, देख, अरे, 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 देख, अरे, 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 अरे। संगवारी आत होत खिलाए बर तोला। ए देख झन अउ। खा ना जी, बिस्कुट ला नहीं खावत हस? फाड़ाव का? आ फाड़ात हूँ। आ बिस्किट ला फाड़ात हूँ। ए दे, दोनों के तो खिलाए बर आहे गुड़िया। दोस्त मन ही ना बेटी। बड़े बाढ़बे थोकिन तान एकरे संग घूमबे खेलबे। खिलाही तोला। खिलाही तोला मन। पड़ोसी के लइका है मन। टिक्की पाउडर लगाए यार। कैसे गुड़िया, तू टिक्की पाउडर नहीं लगा है? फिर तोर हाथ ला बांध दे वो मम्मी। हाँ, ते चुचरथस बेटा ज्यादा, तेकर सेती हरे। न त मत चुचरे करता, हम नहीं बांध है। ओए, ओए, कैसे? माँ कहाँ गे? बैठे बर वहाँ। कैसे देखत एकदम टक लगा के। क्या मेरी जान? ओ मेरी जान। हाँ, इतना गर्मी में रायपुर जाबो, लेकिन हालत खराब हो जी सही में। बहुत ज्यादा गर्मी है ना, धूप। बारी हो, देख तो पूरा चाय पत्ती ल गिरा दे, यहाँ दे, यहाँ दे, दद्दा। पूरा चाय पत्ती, ये दे, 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 तरफ भी पूरा चाय पत्ती। ते चाय बनात हस, चाय पत्ती बेचत हस गिरा गिरा के। हमर गोड़ हाथ कांपत हे जी। संगवारी हो, अभी ना ये हालत काबर हो पता है? अतना सारा चाय पत्ती पूरा गिरे है, पूरा एक डब्बल गिरा दे है। एकर कारण है बंदर, एक ठो बंदर आ घुस गे रिहिस अभी। पहली ओती वो वाला रूम में घुस, भगवान वाले रूम में, ओकर बाद ओती ले निकाले हव, तो ये ती चाय बना, ए वाले रूम घुस गए, किचन वाले में। तो ये इतना जोर से डरिस हे कि चाय पत्ती फेंक फाक के पूरा भगत हवय। ओकर खून जी, ये देख, पूरा खून है ओकर। हाँ, वो बंदर ला ना पीछे तरफ ओकर जहाँ पूछी ना, वहाँ पर लगे हवय, पीठ लगे हवय। और छोटे बंदर है, ज्यादा बड़े बंदर नो है, बेचारा को लगे हवय ओला। केला ल दे हवय, लेकिन नहीं खाइस, भाग के छोड़ दिस। देख तो, पूरा खूने खूने दे पूरा। हाँ यार, पोंछ दे यार, वो लगे में देखियो ना, पीठ लगे ओकर जबरदस्त। हो सकथे कोई कुकुर उकुर पा गिरिस हो या फिर गिरे हन काय ते, लेकिन अच्छा खासा लगे बंदर ला। तेकर नाम से ना वो डर में आग घुस गिरिस हे। लेकिन काय करबे, हमू डर रहा थे, तेकर नाम से निकाले ल पड़ गए। मैं किचन में चाय बनाते में किचन में घुस के रही थी। चाय पत्ती दो तीन तो वहाँ देख तो इतना सारा है, बाप रे। पूरा एक डब्बा पूरा गिर के, पूरा खूने खून, एकदम कैसे लगत है। साफ कर ना, पोंछ ले। देख तो दे पूरा। हाँ, देख ना, एकदम कोंटा म ओदे ओकर खून लग गे हवय। वो बेचारा ला अच्छा खासा लगे लगत हवय, दिखत रहिस ओला अभी ताजा। ताजा हे, पता खून। हाँ, एकदम कुकुर को चाब वाब दे लगत हवय। ये पूरा चाय पत्ती के। मोला एकदम कैसे लगा? मोर पैर अजीब लगत, किच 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 किच। मैं हाँ एती बाहर बाहर में का करके सोचत रहे, माँ एकदम चिल्लाई जोर से, तब मैं आया हूँ। मैं देखे हूँ घुसा, लेकिन पूछी देखे हूँ पीछे तरफ, मोला लगिस कि बिल्ली हरे करके। ये देख, केला ल दे रहे हूँ, केला ल नहीं खाइसे। कहाँ है पता नहीं, भग गे लगत हे, भग गयो। देख तो कैसे बैठे संगवारी हो, बंदर ह कोंटा म चुपचाप। ये लगे अच्छा खासा डर में, तेकर नाम से बैठे हवय ह। देख खतरनाक लगे यार ओला, खतरनाक लगे बेचारा ला। वो दे, दे। ए धाबा। ओए। वो दे केला खा, केला। ये दे बैठे हे। ओए, केला खा ले, खा ले। वो देख ना, ओकर पीछे लगे यार, जोरदार बेचारा के। आजा, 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 एती आ। काकर बेंदरा रे, पोसे पाले का रे? बेचारा लुकावत हवय। बर्तन मन में फूल लग गए। बेंदरा आइस का तोरो घर? है, तू मोला बेंदरा की माँ लकर धकर गेट ला लगावत रहिस, ले तो डरे डर में। गाड़ी चलावत हा दोनों झन। एती एकर चलत सेकाई। अभी वो कोंटा म रहिस, वो जा खूने खून हवय। पूरा घर एकदम खूने खून हवय। एक साल में, एक साल में रेंगेल सीखे मैं हा। हैं? एक साल में रेंगेल सीखे मैं हा। हाँ। मोला एक साल में रेंगेल सीखिस कहाथे। अब वो मड़िया नहीं बोलथे, कैसे नहीं मड़िया हूँ मैं? है ना? कोनो बिना मड़िया कैसे, पहिली मड़िया वड़िया बर बैठे बर सीखथे, तभे रेंगे बर सीखथे। पहले उबड़ी होही, फिर बैठे सीखी, फिर मड़ियाए सीखी, तब धीरे धीरे पकड़ही, खड़ा होही, तब रेंगही। आज बेंदरा आइस ना वो, देखे आज? फिर रूम में भी बस गए और रूम में घुस जाती तब। रूम में घुस जाती, देख ऊपर चढ़ जाती तब, दद्दा बिस्तर में। बस। वो बाथरूम में जाके रही ना बंदर ह। मुंह धोए के हो तो बाथरूम में घुस गई इसलिए बर्तन। पापा। बोले तो, पापा। पापा। आओ, आओ। अब जल्दी गोठियाल सीखी लगत हे, है नी? डॉक्टर कमजोर हे बोलथे भैया, एला कहाँ कमजोर दे, ओतका हाथ गोड़ चलथे, भली शरीर नहीं हे एकर, कई झन के नहीं आवा यार शरीर, कई झन के पतला पतली रहिथे, सेम नहीं रहय। हाँ, बहुत पहली पतली रही है। भाई, कतना चंट हवय हाथ गोड़ मन एकर। ना गुड़िया? हैं? चिल्ला रे, जोर से चिल्ला। हाँ? हो, हो। लइका अतका खेलत हवय, कोन मेर कमजोर हे बता? है? कोन मेर कमजोर हे? संगवारी हो, का लगथे, लइका अतका पान खेलत, एक झन डॉक्टर बोल दिस लइका कमजोर हे करके। अगर लइका कमजोर रहितिस, त अतका पान कहाँ खेलतिस, है नी? भली हेल्थ के मामला में थोड़ा कम ही, हेल्थ नहीं आहे। लेकिन अच्छा नहीं लगा ना इसको बोलने। देख ना कितना खेलत हो दे, गिरा मत एती। या देख तो, देखत तो लगे मन। सब देखत तोला, फैमिली मन देखत देख। तो छट्ठी माई सब, छट्ठी माई सब। और निकल गे खाना, रोटी। संगवारी हो, खाना खाए के टाइम हो गए हे, थोड़ा सा लेट हो गए हे। माँ तो खा ले, हमन बचे हन। माँ खा पी सो। खा पी सो तक हो गए, दोनों कोई बस बचे हन खाए बर। गुड़िया भी सो गए, गुड़िया सोआती तो थोड़ा लेट हो गए। चलो तो ठीक संगवारी हो, व्लॉग एंड करे के टाइम हो गए, बहुत टाइम हो गए। तो मिलबो नेक्स्ट व्लॉग में। जेन जेन चैनल में नया हो, ओमन सब्सक्राइब कर दू, और वीडियो अच्छा लगे तो लाइक कर दू। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।